تمہیں تو یوسف کے خدائے عظیم کے روبرو عاجزی دکھانی چاہیے، اس کے سامنے زمین بوس ہو جانا چاہیے۔ یوسف کے خدائے بزرگ و برتر کے حضور میں تمہیں زمین بوس ہونا چاہیے تھا۔ تم بے جان پتھر کے خداؤں کو ذرا شرم نہیں آتی کہ یوسف کے خدائے عظیم کے مد مقابل اب بھی اپنی خدائی کا دم بھرتے ہو؟ جب یوسف نے سارے بتوں کو توڑ ڈالا ہے تو پھر زلیخا کیوں نہ توڑے؟ خدا یوسف، تو گواہ رہنا، میں نے اپنے خداؤں کو سرنگو کر دیا۔ یوسف کہتا تھا تو ہر جگہ حاضر و ناظر ہے، تو ہر جگہ موجود ہے، کوئی چیز تجھ سے پوشیدہ نہیں۔ بس یوسف سے کہنا کہ آپ زلیخا بتوں کی پرستش نہیں کرتی۔ پروردگارا، تو نے میرے بھائیوں کو مجھ سے ملایا، میں اس بات پر تیرا شکر ادا کرتا ہوں۔ مجھے میرے بابا اور بنیامین کی بہت یاد آ رہی ہے، اب انہیں بھی مجھ سے ملا دے۔ الہی، ہجر کے یہ دن بہت طویل ہو گئے ہیں، تو وصل کی گھڑیوں کو نزدیک کر دے۔ اس وقت میں نہیں جانتی تھی کہ یوسف کس سے باتیں کیا کرتا تھا، لیکن کیا باتیں کرتا تھا یہ میں اب بھی نہیں جانتی۔ ویسے تو کون ہے جو یوں زارسیف یوں دیوانہ وار تیری پرستش کرتا ہے؟ کیا تو امون جیسا خدا ہے؟ مجھے تو یقین نہیں آتا۔ میں نے تو کبھی آمون کے لیے گریہ نہیں کیا، کسی بھی خدا کے لیے نہیں، لیکن میں نے بارہا یوسف کو تیرے لیے گریہ کرتے دیکھا۔ میں نے یوسف کے لیے بہت گریہ کیا، لیکن تیرے لیے کبھی نہیں کیا۔ یوزاسیف، یوزاسیف،
یوسف یوسف مصر کی بڑی تعداد یوسف کی ایک خدا کی طرح پرستش کرتی ہے. آخر تو کون ہے جو مصریوں کا محبوب یوسف اپنا سر تیرے آستانے پر جھکاتا ہے؟ زلیخا کی طرح بہتوں نے یوسف کے فراق میں گریہ کیا، لیکن وہ تیرے فراق میں گریہ کنا رہتا ہے. تو یقیناً بہت اچھا معبود ہوگا، اگر نہ یوسف جیسا تیری ستائش نہ کرتا اور نہ ہی گریہ کنا رہتا. خوشا نصیب یوسف کی جو تجھ جیسا خدا رکھتا ہے. خوشا نصیب تیرے کہ تو یوسف جیسا بندہ رکھتا ہے. مصر کی ایک اشراف زادی نے اپنے شوہر کے ساتھ خیانت کی ہے. بس اتنا سنا ہے کہ وہ عاشق ہو گئی ہے. یقین مت کیجیے گا بانو حضور، عشق مقدس ہے اور عاشق کبھی خیانت نہیں کرتا. دل کا معاملہ ہے اور دل کسی منطق کو نہیں مانتا. عاشق کسی آلودگی کو اپنے پاک و مقدس دل میں جگہ نہیں دیتا. ہوس کو عشق کا نام دینا مناسب نہیں. کیا آپ نے کبھی عشق کیا ہے؟ جی ہاں. کون ہے وہ؟ تو یقیناً بہت حسین و جمیل ہوگا. تبھی تو تیرے ہوتے ہوئے یوسف نے تمام خوبرو حسیناؤں سے بے اعتنائی برتی. پتہ نہیں جس طرح تو یوسف کو اپنی بندگی اور راز و نیاز کی اجازت دیتا ہے، کیا دوسروں کو بھی دیتا ہے؟ اب ہر کوئی تو یوسف کی طرح پاک سرشت نہیں ہوا کرتا نا. کیا گناہگاروں کو بھی اپنے دربار میں قبول کرتا ہے؟ کیا ان کا درد دل بھی سنتا ہے؟ یوسف تو سب پر مہربان ہے. کیا تو بھی ایسا ہی ہے؟ نہیں معلوم تو کون ہے اور کیا ہے، لیکن میں یہ یقین سے کہہ سکتی ہوں کہ یوسف کا معبود یقیناً یکتا و بے مثل ہوگا. تو یقیناً بہترین اور زیبا ترین ہوگا، وگرنہ یوسف اس کی پرستش نہ کرتا. میں نے بھی گریہ کیا، یوسف کے خدا کے لیے میں نے بھی تیرے لیے گریہ کیا. آخر کب تک تم لوگ یہاں رکو گے؟ شاید وہ لوگ آئیں نا. بالآخر تو آئیں گے ہی نا.
हम उन लोगों को छोड़ के तो नहीं जा सकते हैं। हमें यहाँ इंतजार करते हुए 2 रोज तो हो चुके हैं। अब हमारे मस्जिद रुकने पर भी वो लोग ना आए तो? हमारे घर और खानदान वाले भूखे और मुंतजर हैं। अगर देर से पहुंचे तो वो लोग भूख से हलाक हो जाएंगे। माफ कीजिएगा, वो 10 भाई जो हमारे हमरा थे, कुछ इल्म है आपको? कुछ पता नहीं चल रहा कि हम उनके लिए रुकें या चले जाएं। इतना जानता हूँ कि अजीज मिस्र के मेहमान हैं, लेकिन वो कब तक आएंगे ये नहीं जानता। अब हमें बताएं कि हम क्या करें। आप लोग जाइए, वो भी आ जाएंगे। मस्जिद उनका इंतजार मत करें। मुझे ऐसा लगता है कि वो लोग दावत उड़ाने आए हैं, गंदुम खरीदने नहीं। इंतजार करना बेसूद है, हम रवाना होंगे। हमारे खानदान और कबीले वाले भूखे होंगे और गंदुम के लिए हमारी वापसी के बेचैनी से इंतजार कर रहे होंगे। अगर अजीज मिस्र हमें जाने की इजाजत दे दें तो हम उनके निहायत मशकूर होंगे। 3 दिन से हमें यहाँ रोका हुआ है, क्या इसकी वजह मालूम करने का हक नहीं हमें? हम मिस्र में दावतें उड़ाने की गरज से तो नहीं आए हैं। आली जनाब, दीगर किनानी भी हमारे हमरा है। अगर चले ना गए हो तो अब तक शहर के दरवाजे पर हमारे मुंतजिर होंगे। आखिर उन बेचारों की क्या खता है? इंतजार कीजिए, मैं अभी आता हूँ। आपका क्या ख्याल है, वो लोग मुझे पहचान लेंगे? ये तो उनकी अक्लमंदी पर मुनस्सिर है, लेकिन मेरा ख्याल है कि नहीं। हमें मालूम है वो लोग जनाबी यूजार सीफ से मिलना और यहाँ अपनी मौजूदगी की वजह जानना चाहते हैं। दरबार आरास्ता करवाएं और मेरा तख्त दरबार में बुलंद मकाम पर करार दें। कनानियान शान और शौकत और जाहो जलाल को बहुत अहमियत देते हैं और बहुत जल्द मरूब हो जाते हैं। उन्हें दरबार में ले जाएं, मैं अभी आता हूँ। इताअत आली जनाब। अगर वो मुझे पहचान गए तो मेरा सारा मंसूबा नाकाम हो जाएगा। उस वक्त आप बहुत छोटे थे जब आपके भाइयों ने आखिरी बार आपको देखा था। वो यकीनन अब आपको पहचान नहीं पाएंगे। चलो चलें। उम्मीद करता हूं कि ऐसा ही हो। इस तरफ से जो ही अजीज़े मिस्र तशरीफ लाए, आप सब उनके एहतराम में झुक जाइएगा और जब तक वो ना कहें अपना सर मत उठाइएगा और जब तक कोई सवाल ना करे जवाब मत दीजिएगा। और कोई सवाल करे तो आपकी तवज्जो मेरी तरफ हो और जवाब निहायत मुख्तसर। और जब जाने का हुक्म फरमाए, हाँ, जब जाने का कहें तो सर झुकाते हुए निहायत एहतराम से दरबार से निकलिएगा। मुशीर खास अजीज मिस्र जनाब यूजार सीफ तशरीफ लाते हैं। उठ सकते हैं। फर्दन फर्दन अपना तारुफ करवाइए। आप लोग कौन हैं?
हम सब भाई याकूब नबी के फर्जंद और इसहाक नबी के पोते हैं, यानी इब्राहिम नबी की नस्ल से हैं। मेरा नाम लावी है। मेरा नाम यहूदा है। मैं यसाकीर हूँ जनाब। मेरा नाम अशीर। बंदे को शमून कहते हैं। मैं जाद हूँ। और मैं रुबीन हूँ। मैं निफ्ताली हूँ जनाब। दान। ज़बूलून। आपका पेशा क्या है और यहाँ मिस्र आने का मकसद क्या है? हम लोग गलबा नहीं करते हैं और अपनी जरूरत भर काश्तकारी भी। 2 साल से किनान कहत की जद में है और हम सब गंदम की तलाश में मिस्र आए। हम में से हर एक पर अपने अपने खानदान की किफालत की जिम्मेदारी है। हम उम्मीद करते हैं कि अजीज मिस्र इस सिलसिले में हमारी मदद जरूर फरमाएंगे। आप लोग कितने भाई हैं? हम 11 भाई हैं। आखिरी भाई बिन्यामीन है जो हमारे बाबा के पास है। बिन्यामीन? उसे अपने हमरा क्यों नहीं लाए? मेरा मतलब है कि अगर उसे और अपने बाबा को भी साथ ले आते तो 2 हिस्से गंदुम मजीद हासिल कर सकते थे। मुमकिन ना था। नहीं, मुमकिन नहीं था कि उन दोनों को भी साथ लाते। हमारे बाबा नाबीना हैं और उनमें तवील सफर करने की ताकत नहीं, और बिन्यामीन को वो गहरी वाबस्तगी के बाइस खुद से जुदा नहीं करते। इतनी गहरी दिली वाबस्तगी बिन्यामीन के साथ क्यों? क्या आप लोग एक बाप से नहीं हैं? नहीं, हम एक बाप से हैं, अलबत्ता एक माँ से नहीं। बिन्यामीन का एक सगा भाई था जिसका नाम था यूसुफ, जिसे भेड़ियों ने खा लिया था। उस वाक़े के बाद से बाबा ने यूसुफ की जगह बिन्यामीन की मोहब्बत को अपने दिल में जगह दे दी। आपकी बातों से लगता है कि आपके बाबा वालिहाना चाहते थे यूसुफ को। उनकी बीनाई ज़ाइल होने की असल वजह भी यूसुफ की जुदाई में उनकी मुसलसल गिरियाज़ारी है। क्या अजीज मिस्र को हमारी बातें नागवार गुजरी?